ना घरवा कहे। तो पैनिया में बेचारी मार गेलै। आ बप्पा भी कहे गेलै कि तोर घरवा में आग लागल हवा, तो वहाँ देखा है कि घर में आग लागल है और तियो मरल है। तभी बेचारा सोते है कि बेटी मरिए गेलक, बैल मरिए गेलक, घर जरिए गेलक, औरत मरिए गेलक, सब मरिए गेलक, तो हम जी के का करम, हमहूँ जाई डूब के मर जाए, हमहूँ न रहम। गेलक कुइया में डूबे, कुइया में गेलक डूबे, तो देखा है कुइया में ना कि बड़का बड़का कीड़ा कुइया में है, आ एगो बहुत दिन से नाग हेलल है गिरल है ओकरा में, आ एगो ओकरा में सियार गिरल है, ये तीनों गिरल है ओकरा में कुइया में। तो बेचारा कूद के मर जैते हला। कहलक सियरवा कि काहे ला मर रहा है कुइया में कूद के, जे जरिको बड़का बड़का एकरा में कीड़ा हवा, जे कहूँ कमा खा लेवा जौन ठीक हवा कि मारम मत। नगवा कहला कि भैया हमरा निकाल देवा ना तो बहुत नाम लेबो। तो कहला कि तू नाग है, हम मनुष्य ही, तोरा निकाल देबो, हमरा डांस लेबो तो हम का करम, ताकि ना काटबो, हमरा तू निकाल दे, ये बहुत दिन से गिरली कुइया में। फिर सियरवा कहला कि भैया हमरो निकाल देना, तोरा वक्त पर तो ना तो हमहूँ तोरा काम देबो, जे हमरो निकाल दे। वो बेचारा नगवो के निकाल देलक आ सियरबो के निकाल देलक ओकरा में से, कुइया में से। जब निकाल देलक तब नगवा कहलक कि वक्त पर तो भैया तोरा तो हमरा तू बोलैया, हम तोरा सब घड़ी साथ देबो, जखनी बोलेबा जखनी साथ देबो। आ ई सियरवा हलक तो सियरवा पाले, सियरवा के पाले में एक ठो सोना के कंगन हलक, एक हाथ के कंगन हलक। आ ओहो सियरवा के देलखिन गंगा मैया, तू बेचारा रखले अलग जहिया से सियरवा रख ले, सियरवा रख ले अलग, तू कंगनवा दे देलक दोसवा के कि तू हमरा निकाल है ना, ओकर खुशनामा में तोरा कंगनवा दे देहियो। हाँ, वो आदमिया के निकालक जेकरा जो कंगनवा कहलक कि हम एक हाथ के कंगना लेके का करबै, जे जाके सोनार ही बेच देहिए। तो बेचारा गेलक सोनार ही बेचे, तो सोनार ही बेचे गेलक तो सोनरा कहलक कि इतना भारी कागन कहाँ से ले भाई। कहलक कि हमरा दोस्त देलक है। तो ऊ कागनवा किन के तो बेच दिल सोनरा ही, तो सोनरा ही से एगो राजा हले ना जे खरीद लेलकै सोनमा के कागनवा खरीद लेलकै। तो ऊ लेके चल गेलै घरे। तू का करे कि एक हाथ में सोना के कंगना पहन के और घर दुआर बाहर ले चल हले। तो चिड़ैया उ अथिया चिड़ैया कौन कर ले ना कि राजा के बेटी है तलेवर घर के, आ एक हाथ में कंगन पहन के चलाई घर बाहर ले। अरे दोनों पहनते तो ना अच्छा लगतो हल। कौवा चिड़ैया कर रहे हैं कि दोनों पहनते तो ना अच्छा लगतो हल, एक हाथ में कोची पहना है। जो बतिया राजवा के बेटिया सुन गेलै, जरूरत ना पसार देलकै कि हमारा जब तक दोनों हाथ में कंगन ना लेबा ना जब तक हम प्राण न रखबो। सोनार भाई ही गेलक, कहलक कि ऐसने कंगन एगो हमरा बना के बेटी के दे दे। तो कहलक कि ई कंगन हम बनैलियो ना है ऐसन जे हमरा ई ना बनावे आब हवा, जे एगो हमरा बेचकबै है दूसरा आदमी जे हम खरीद लियो है। तो कहाँ के आदमी ओकरा बोला के लाब। तब गाँवे में है हलक, बोला के लैलक, बोला के लेलक। तो कहलक कि भैया ई जोड़ा के कंगन कहाँ से लेला है। तो कि हमरा दोस्त देलक हल तो हम कंगन आके हम अपन बेच देली जीवन लागी खाए पिए लागी। तो कि कंगन के तू जोड़ा लगा सकलू हैं। तो कहलक कि ना हमरो ई कंगन के जोड़ा न लगत हमरा से जे हमरा दोस्त देलक हल। हाँ, कहलक कि हमरो दोस्त देलक हल, एगो सियार दोस्त हलक जो वही देलक हल जे हमें बेच देलियै। तो कहलक कि ना लैमे जब मारे करंट, जब तक कागज ना लैमे ना जोड़ा ना लगैमे ना तो तोरा जान मार देबो। जे कहलक राजवा लइकवा के बेचलक कागनवा जेकरा कि तोरा हम जान मार देबो। आ ओकरा जान मारे लागी घर में ओकरा बंद कर देलक कि जब तक तू नहीं कगन के जोड़ा ना लगेबे ना तो तोरा हम बचे ना देबो, जे कहूँ से ला के हमरा कगन के जोड़ा लगाओ। आ बंद कैले है मारे लागी तो बेचारा सुमरलक केकरा नागवा के, जे परानवा निकाल के हल नागवा के कि नाग भैया जे आज देखा हमरा वक्त पड़ल है, हमरा प्राण मारे पर पड़ल है, एगो कगन भैया हमरा देलन हल, उ कगन के चलते हमरा प्राण निकलते है, आज हमरा तोरा बचावे पड़तो, जे हमरा आवाज प्राण हमरा बचावा। नाग भैया अलन हन हन अइते हेलन घर में, कहलन कि का होलो, तो कि हमरा ला तरहारा खाना आइल है, ये कहते कि कागन के जोड़ा लगेबे तब बचे देबो ना तो तोरा जान मार के बीग देबो, भैया हम कागन कहाँ से लाऊं। कहला कि एक काम कर, अरे राजवा के बेटवा हौ ना, जेका तू राजवा के बेटवा हौ ना, जेकरा हमें डांस देबो, आ डांस देबो ना तो तू हाथवा फेरमी ना तो ओकर बेटवा जी जैते। तो वही काम कर, तो वही काम कैलक। का कहलक नगवा ना कि जाके और राजा साहब के बेटे के डांस देलक, डांस देलक त हल्ला हो गलक कि राजा के बेटा मर गेलै, साँप डांस देकै, नाग डांस देकै, मर गेलै, सौंसे गाँव के आदमी जुट गेलै आ पूरा झरबैया फुकबैया ओकरा में लगल है। तो ई बेचारा भुरकिया दिया कह रहा के कि कौची के भीड़ है भाई, हमरो बतावा ना जरी साहब, कौची के भीड़ है भाई, तन हमरो बतावा ना जरी, खोलो ना के मरिया हमरो जरी, हमू तन सा देखती हल। तो क्या तू रहे जहाँ जहाँ रहे ना, जे राजा साहब के बेटा मर गए ये सांप काट लेके, तो कि हम जाना जाना ही, हम झाड़े ला तन सा कुछ जाना ही, तो कि तू बड़का बड़का हार गेलै या तोरा से कुछ होते, तो कि तू हमरा निकालो ना भैया, जे हम झाड़ ना देबै, तो हमरा निकालो हम जिया दे। कहला कि भाई इतना कह रहे है तो एकरो बात मानी जरी, कम से कम एक सा कहीं देखी का जी निमन हो जातीन। लड़कवा के निकाल के ललकै और बेचारा को बतिया है ले कहल आ हाथवा फेरकी ना जो रजवा जी गेलै, जी गेलै, जे कहकै कि बाप रे तो पूरा ई सब हार गेलै दुनिया में, एकरा झाड़े वाला एकरा से जी गेलै तो एकरा से बढ़ के कौन आदि शक्ति है, कौन झरबैया है। अब वही लड़कवा से राजवा कर दे के अपन बेटिया के बियाह राजवा से कर देलकै, राजवा के बेटिया कर देलकै, अब उ लड़कवे से बियाह, क्या वो लड़का हम कहाँ खोजे जाऊँ, लाओ एकरे से शादी हमें बेटी के कर देही। तो देखो दीदी शादी हो गई तो बड़का घर लड़की से हो नहीं गई शादी, किस्मत बदली नहीं कर, जब किस्मत बदल गई तो वही कगनवा एक हाथ वाला कगनवा पहनले हले, जे फिर रोधना पसार देलकै कि हमरा ई जोड़ा लगैबे कर ना तो हमर प्राण न रहतो। तब बेचारा कहलक कि जौन दुख वाला हम कैली हल, कैसे कहोतवा है दीदी कि जौन दुखला कैली हल तेलिया भतार वही दुखवा हमर लगले रह गेलै। तब कहा कि जौन दुखला हम कैली हल वही दुखवा हमर लगले रह गेलै, अब जौन बतिया रहा वही बतिया फिर लिए हम कब करी। गेलै सियरवा भैया भीर, कहला कि सियरवा भैया हमरा ऐसा कागन दे दिल है कि हमारा औरतों एगो शादी कैलिए जहू पर आमते आगे पर है। कहलक सियार भैया कि हमरा कागन गंगा मैया दिलखिन हन, तो चल गंगा मैया भीर, गंगा मैया भीर गेलक, तो गंगा मैया भीर गेलन, तो गंगा मैया भीर गेलन तो कहलन कि गंगा मैया ई कागन देला है तो कागन के हमरा जोड़ा लगा दा, हम दे दिली हल दोस्त के, तो देखा ना इनकर मालकिनी पर आने तो आगे पर पड़ल हखिन कि हमरा कागन के जोड़ा चाहिए। तो गंगा मैया कहलन कि हमरा ई कागन दिलन हल ब्रह्मा जी दिलन हल, तो ब्रह्मा जी भी गेलन, कहलन कि भगवान ई कागन के हमरा सियरवा के लेके गेलै, कहे कि भगवान हमरा ई कागन के जोड़ा लगा देथिन, ई कागन के चलते हमरा औरत पर आनते आगे पर पड़ल है। कहलन कि ई कागन हम न जोड़ा लगबै, ई कागन कहाँ शिवलोक में शंकर भगवान जोड़ा लगैथुन, ई हमें कागन के जोड़ा लगाए वाला नहीं हो, हमरा एकरा में अख्तियार न हवा। तो देखू दीदी चल गेलखिन शिवलोक में शंकर भगवान भी कागन के जोड़ा लगावे, जौन भगवान जे आशीर्वाद देलखिन हल जखनी भोजन खिएलखिन हल, जो आशीर्वाद देलखिन कि मर जीते का पूरा परिवार में एके आदमी जीवे करते, तो देखू एगो बाप ओकर जीते हले। वही भगवान भी कागन लेके दीदी चल गेलखिन। तो चल गेलखिन तो कहलखिन सियारो पारो के कि हमरा सियारो भैया कहलन हल कि वक्त पर तू तोरा हम बचेबौ। तो सियारो भैया के तनसा बुला के देखे ही सियारो भैया के बोलैलन। तो सियारो भैया अयलन, कहलन कि का बात है भैया? देखी तोरा हम यही ला बोलैलियो हल कि हमरा एक हाथ के कागन देला हल, तू हम अपन कागन रानी के देली है तो रानी प्राण त्याग पड़ल है और कहते हैं कि ई कागन के जब तक जोड़ा न लगेबा ना तो जब तक हमार प्राण न रखबो। तो सियारो पारो कहलन कि ई कौन बड़का बात है जे चला जे हमरा दे कंगन गंगा मैया देलन हल, तो चला हम गंगा मैया से बात कर ले, पूछ ले गंगा मैया से। सियारो पारे चल दिलन और जिनका दिलन हल कंगन जो दोनों दोस्त चल दिलन, गिलन गंगा जी के किनारे। गंगा मैया रहतन बैठल, कहलन कि गंगा मैया जहिया तोर ही हम तोर घाट पर पानी पिए अली हल तो हमरा एक हाथ के कागन देला हल और वो कागन हम दोस्त के दे दिली है और दोस्त के पत्नी है जे कहते हैं कि कागन के हमार जोड़ा लगवा दा और ना जोड़ा लगवाएबा तो हम प्राण न रखबो। जे ये गंगा मैया ई कागन के जोड़ा लगा दा। गंगा मैया कहलन कि हम ई कागन के जोड़ा ना लगेबो, जे ई तो हमरा दिलन हल शंकर भगवान, ई कागन के जोड़ा लगता शिवालोक में। तो कहलन कि तब माता कैसे जोड़ा लगते? तो चलथिन हुए ले चलथिन। तो गंगा मैया के लेके सियारे पारे के गंगा मैया लेके और चल गई है, जिसके किनका लेके चल गई है जे जिनको औरतिया मर गया था और उनको बेटी मर गया था, उनको लेके चल गई है कहाँ? शिवालोक में एक कागन के जोड़ा लगावे। त कागन के जोड़ा लगावे गेलन शिवालोक में, तो शंकर भगवान प्रगट होलन। गंगा मैया कहलन कि हे प्रभु तू हमरा कागन देला हल तो हम तो कागन दे दिली हल अपना सियारो जी के दे दिली हल, सियारो जी दे दिलन अपना दोस्त के, और ये बेचारा अयलखिन है कागन के जोड़ा लगावे और ये कागन के जोड़ा लगा देथिन प्रभु। तो भगवान है ये हलखिन, उनका तो भंडारे हलै, वो तो दुनिया के देखे वाला सबके हलखिन, देखभाल करे वाला और जीवन दाता हलखिन। भंडारा में शिवालोक में हिला दिलखिन पूरा रूम में, कहलखिन कि जाओ और ये रूम में जाके और जौन तुमको पसीन है ना वो कागन अपना जोड़ा लगा के जाके ले लीजिएगन। बेचारा हेले शिवालोक में तो एगो में देख रहे हैं कि नरक है, ओकरा में आते है जैते है, आ एगो में केमारी खोलल तो देखते हैं ना कि ओकरा में बड़ा बड़ा कीड़ा लगल है, ओकरो केमारी बंद कर देलक। एगो खोललक तो देखे है कि हीरा कगन मार चमक रहलक है, जोड़ा लगा देलन। शंकर भगवान चिन्ह गेलन तो पार्वती जी के बोलैलन कि हे पार्वती जी तनसा आहू ना एगो बात है। देखी कौची कहूँ प्रभु? तो कि देखू ना जौन तोरा भोजनमा जे खियलखुन हल ना जे आज है आयल हखिन पास में, तो कि देखी चिन्हते हो? तकि हाँ चिन्हते ही। तकि देखू जे तोरा खानमा खिलेको हल ना जे वो तो सोना के पलना पर झूल रहले है, आओ ओकरा औरतिया मरले है ना आग लगा के, जो ऊ तो एकदम दाई लौरी लगल है और ऊ तो एकदम सोफा सेट पर सुतल है। सुतल है। और देखू जी बेचारा तोरा पनिया पिए को हल जी अभी बेचारा देखू आयल हखिन। आ जे तोरा मरको हल 10 आरा हुआ ना पनिया के चलते, जेकर देखू नरकवा में दम अइते है जैते है। जे कहलू ना कि बड़ी बढ़िया आशीर्वाद दिलू हल शंकर भगवान, इतना आशीर्वाद काहे बढ़िया दिलू, देखू नरकवा में अइते जैते है। और आ जेकरा पियसवा लगलो हल जे पनिया तोरा मांगलियो हल जे हमरा 10 अरवा मार को देखो ओकरा में बड़ा बड़ा कीड़ा लगल है, ओकरा में देहवे में कीड़ा लगल है। पार्वती जी देख के दीदी छपित हो गेलखिन कि नहीं प्रभु आप तो बहुत बढ़िया देश का भ्रम करते हैं और सबके भी आशीर्वाद अच्छा ढंग से देते हैं और जैसन कर्म करते हैं वैसे ही आप देते हैं। हम तो कहीं कि जे करते हैं जेहू और जेहू नहीं करते हैं जेहू सबके बराबर ही लिखते हैं। तो नहीं प्रभु बहुत अच्छा किए, हमको तो आज अभी देखें तो हमको तो बहुत अच्छा लगा कि सही दिए हैं आशीर्वाद। तो जिनको कागन दिए थे दीदी गंगिया माता वो बेचारा आए थे, उनको से पूछे कि अच्छा ये तो बतावो कुछ शिवलोक में रहेगा कि तू मृता भुवन में जाएगा। तो बेचारा सोचल मन में कि आऊँ हम मृता भुवन में जाके औरत के चक्कर में कहाँ से कहाँ हम अली है कागन के चलते, आ हमरा हियाँ सब कोई मिलल है, जौन भगवान हमरा ले गलन वो भगवान हमरा साथ में दे दिलन, तो हम ई छोड़ के कहाँ जेबी प्रभु, हमरो हियाँ स्वर्गवास दे देथिन कि हम एखनिए में मिलजुल के हमरो समय कट जाए। तो बेचारा के बेटी रहे हुए औरत रहे हुए और बैलवा जे हरवा चलते रहे पूरा किशमिश और छुहेरा और सोना के लगल है जभा मुँह में और गरौटी सब सोना के हीरा के लगल है और मार पूरा मूड़ी डुबा डुबा के किशमिश और छुहेरा पूरा खा रहा है, सानी पानी खा रहा है। तो बेचारा सोच कि जब हमर सब चीज़ हिये है तो हम हियाँ हम छोड़ के कहाँ जाम, हे प्रभु हमरा हिये स्वर्गवास दे दा और तोरे चरण में हमें रहबो शिवलोक में। तो भगवान वो मस्त करके इनको सब बाले बच्चे के स्वर्ग दे दिए दीदी और सब बाले बच्चे मिल के हुए शिवलोक में रह गए और अमर बन के रहे। ये दीदी यही हमार कथा रहलो दीदी और चर्चा रहलो ममता दीदी के और प्रेम से सुनी है। शंकर भगवान की जय।